रायपुर चलव, रायपुर चलव, रायपुर चलव। मोर जम्मो छत्तीसगढ़िया समाज ले, मोर भाई बहिनी, मोर मित मितान, मोर दाई ददा मन ले कासादान महाउदिम के झारा झारा नेवता दे बर आए हंव आप मन ला। विश्व के सबले बड़का कांसा की मूर्ति के खातिर काली, मतलब काली 8 अप्रैल दिन सनिच्चर बिहनिया 10 बजे ले हमर मुख्य कार्यक्रम कासादान महाउदिम के कार्यक्रम शुरू होही, जेमा आप जम्मो झन ला झारा झारा नेवता हे। आप छत्तीसगढ़िया समाज सब झन अपन घर के जतका भी मनखे हे, अपन दाई ददा, अपन भाई बहिनी, सब झन ला धर के लइका पिचका सहित वो जगह में आवो, अउ वो महाउदिम के, वो महासागर के, वो महाकुंभ के आप जम्मो झन साक्षी बनो। त आप मन ले मैं ज़्यादा कुछ नहीं कहूँ, नेवता दे बर आए रहे हूँ। काली हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह जो उदिम चलाइस हे, महाउदिम, कासादान के महाउदिम, एकर कल मुख्य कार्यक्रम हवे। काली 8 अप्रैल दिन सनिच्चर, बेरा हवे बिहनिया 10 बजे। अउ ठउर ला त आप मन जानतेच हो, हमर पुरखा के तरिया, हमर बुढ़ा तरिया के तीर में स्टेडियम में रखे हवे। त आप मन ले अब्बड़ अकन जोहार करत हूँ, पैलगी करत हूँ कि जम्मो अपन घर के नानकुन लइका तको नहीं छोड़ना है भाई, नानकुन लइका तक ला धर के आप मन ह आवा अउ ये महाउदिम के साक्षी बनाओ। कल छत्तीसगढ़ में एक नवा सूरज के उदय होही, एक नवा चीज ला हम स्थापित करबो, जेला हमर छत्तीसगढ़ में एक मान सम्मान अउ नाम मिलही। जैसे कि आप मन देखे हो, पंजाब में जाथो त गुरु नानक देव जी के नाम से जानथे, शिरडी में जाथो तो महाराष्ट्र में शिरडी के बाबा के नाम से जानथे, ओइसने हमर छत्तीसगढ़ ला कल ये महाउदिम के जो कार्यक्रम होही, ओ दिन ले हमर छत्तीसगढ़ ला हमर बूढ़ा देव के नाम से एक पहचान मिलही। त आप मन ला मैं हा एक बार फिर से जोहार करत हूँ कि आप मन ये महाउदिम में आके ये बेरा के, ये समय के, ये दिन के साक्षी बनाओ अउ साथे साथ जम्मो छत्तीसगढ़िया समाज मिल के मादी भात के पंगत तको बिराओ। सब झन एक साथ मिल के वो उदिम के साक्षी बनबो अउ साथ में दार भात खाबो, त कतेक सुग्घर, कतेक मजा आही। त ये बेरा हवे एक समाज बने के, छत्तीसगढ़िया समाज बने के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। कल आपके अगोरा में आपके भाई, आपके बेटा, आपके लइका, आप मन जो समझव। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी, जय बूढ़ा देव, भाल पेंता, सेवा सेवा, जोहार छत्तीसगढ़।